काम किया है काम करेंगे, काम किया है काम करेंगे, कभी नहीं आराम करेंगे। जी हाँ, जिला परिषद काको भाग 1 से जिला परिषद पद के प्रबल दावेदार, कर्मठ, जुझारू, संघर्षशील, मृदुभाषी, शिक्षित उम्मीदवार अजीत मिस्त्री उर्फ आदित्य कुमार जी के चुनाव चिन्ह मिलल बा चक्की छाप, जो कि ईवीएम के क्रम संख्या 1 पर बा। यही पर बटन दबावे के बाद अजीत मिस्त्री के फिर से जितावे के बाद चौकी छाप बटन न दबावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। अजीत मिस्त्री के जितावे के बा, फिर जिला परिषद बनावे के बाटे हो। झांसे में नहीं आएंगे, अजीत मिस्त्री को फिर से जिला परिषद बनाएंगे और अपना चुनाव चिन्ह चक्की छाप पर ही बटन दबाएंगे। जी हाँ, ईवीएम के क्रम संख्या 1 पर बटे। रुआ जाना तानी कि अजीत मिस्त्री हमेशा रूलों के सेवा के लिए बने, फिर से इनके के वोट देवे के बाद 1 नंबर पर बाटे चौकी निशानवा हो। वोट देवे जोई हो चाची दी हो ध्यानवा हो। वोट देवे जाए के बाद चक्की छाप पर वोट देवे के बाद सबका से मिले जुके रहे नी, निमन व्यवहार बाटे है जी। कोई आई जीत के है सबे करत इंतजार बाटे है जी। बात ना भुलाए के बाटे हो। चौकी छाप पर बटन दबावे के बाटे, विजयी बनावे के बाटे हो। अजीत मिस्त्री के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। क्यों पड़े हो चक्कर में जब कोई नहीं है टक्कर में। जी हाँ, अजीत मिस्त्री एक वैसा उम्मीदवार जो हमेशा हर लोग के सुख में दुख में पिछला 5 साल से लगातार सेवारत बनी, रुआ क्षेत्र के बहुत विकास के लिए बनी। तब माई बहन चाचा चाची भूलई लोग मत, 1 नंबर पर बात चक्की छापे ही पर बटन दबई है आ अजीत मिस्त्री जी के फिर से जिला परिषद बनी है काको भाग 1। रोड नाली गली बनी दी है ध्यानवा हो, केहू के बाकी नहीं रही कोनो काम हो। केहू के कोनो काम बाकी ना रही जब अजीत मिस्त्री जी जीत के आई थे। पहिले हाथ जोड़ी नेका के रोवा सपोर्ट करी जे, मिलल बा मौका मिले जुली सबे इनका के वोट करी जे। मौका ना गवावे के बाटे हो। अजीत मिस्त्री के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। चौकी छाप पर बटन न दबावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। आइल बा चुनाव सोइया जी, चले आए गाँव सोइया जी। गाँव के विकास खातिर वोट के करा के दिया सोइया जी। झांसा में नया के बाटे हो। चौकी छाप पर बटन न दबावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। अजीत मिस्त्री के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। अरे बना दी हलो।
जिंदाबाद जिंदाबाद अजीत भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। अजीत भैया जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा, चक्की वाले छाप पर, आपका बटन कहाँ दबेगा, चक्की वाले छाप पर, भैया का बटन कहाँ दबेगा, चक्की वाले छाप पर, भाभी का बटन कहाँ दबेगा, चक्की वाले छाप पर, चाचा का बटन कहाँ दबेगा, चक्की वाले छाप पर, चाची का बटन कहाँ दबेगा। चक्की वाले छाप पर। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में। कोई नहीं है टक्कर डाको में। भाग 1 की जनता जिंदाबाद, जिंदाबाद डाको जिंदाबाद, भाग 1 की जनता जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद।